माँ आगे बतावां कि नहीं बतावां? माँ तै तो बताणी पड़ेगी। कितने अरमान सोच राखे थे माँ ने। मन्ने सोचू था माँ के पहले टेंशन रहवै है। माँ। क्यों है बेटा? अरे क्यों है रे? के क्यों है माँ? म्हारे तो ये रिपोर्ट भी कोनी समझ में आंदी, इस पे यकीन करां या नहीं करां? के हो गया इसा? क्यां तै कोनी यकीन होंदा? दिव्या, के बात सै बेटा? रोवै क्यां तै सै तैं? अपणे माँ करम माड़े हैं। रोवै ना दिव्या, हर बात बताण तै हल होया करै बेटी। रोण का कोई सोल्यूशन कोनी। के बात सै रे? के बताऊं माँ, या प्रोडक्ट बड़ी ना माँ, जिब सीधी इसके पेट में चोट लाग गई और इब डॉक्टर ने साफ साफ मना कर दिया कि कदे माँ ना बन सकती। के बोलण लाग रहा बेटा? कदे माँ ना बन पावे? तो बेटी, तेरा के कसूर है इसमें? भगवान की देण सै। अर रोया तै के होगा लाडो? कुछ ना होवे। भगवान की यही मर्जी थी, के करां उसका आगे? अर रोण तै किमे कोनी। हरीश, भीतर लेके चल इसे। चल, आराम कर ले। हे भगवान, के करी तन्ने या? क्यों इसे इसे दिन दिखाए? अर के कसूर था इस बालक का? ले, किमे ताता सीळा करके देऊं सूं। क्यूकर उठ गया खाट में तै? भाभी, राम राम। राम राम देवर। नू क्यूकर उदास बैठी सै? अरे मन्ने नू सुणी थी, बहू पैड़े में तै पड़ गई। हाँ देवर, पैड़े में तै पड़ गई। अर पड़ गई के, किस्मत ए पड़ गई उसकी तो। समझा कोना मैं, के कहणा चाहो तू? के कहणा चाहो, डॉक्टर के लेके गए थे, रिपोर्ट में आई सै, कदे माँ ना बन पावे। अच्छा, ये तो चाला ही पाट गया। एक का छोरा सै। जिंदगी में ही अंधेरा हो गया देवर, चाले चाले तै के होता। तेरे धूण में ताला लाग जाए भाभी नू तो। वंश गेल क्यूकर चाल लगी? के बेरा इसने के मर्जी सै अर के राजी है इसकी। बेरा कोनी के चाहण लाग रहा म्हारे साथ, के करण लाग रहा सै। हम तो किसी का बुरा भी ना करया, म्हारे से ते क्यों हो ये उल्टे सीधे काम? कोई ना भाभी, ये तो बेमाता के लेख सै, कोई मिटा थोड़ी सकै। के बेरा कुण से जन्म का कुण सा करम स्यामी आ गया। देवर, इसमें करमां आली कोई सी बात आ गई? म्हारा हाथ तो कदे कीड़ी भी ना मरी, सारे काम म्हारे से ते क्यों हो सै ये? फिर डॉक्टर ने कोई उम्मीद ना बताई? उम्मीद के बताऊं थे देवर, जे रिपोर्ट में या आई सै अक वा कदे माँ ना बन पावे, तो के रह गया ये? ये तो देखो, भगवान ने किमे छप्पर पाड़ के दे दे तो दे देगा, ना तो टूट गए गोड्डे देवर, जमा भी हिम्मत ना रही। भाभी, छोटा मुंह और बड्डी बात। एक इलाज तो सै, जै तू मानै तै। के देवर, के कहणा चाहो सै? भगवान एक रास्ता बंद करया करै ना, तै 100 खोल्या करै। छोटा मुंह बड्डी बात भाभी, किसे ने गोद ले लो। किसी बात कहो देवर, थारे भाई ने गोद लिया था, के करके गया था थारे भाई गेल, याद कोनी के, भूल गए? कोई बात कोना, सब कुछ ठीक होगा, तू चिंता मन्ना करे। अर मेरे बालक भी तेरे ना सै। हाँ, ठीक है देवर, वो बालक भी तो म्हारे ही सै। फिर देखी जागी, किम बनेगी वा, क्यां का सारा दिन टूटेंगे। बालक हो आंगण में खेलै, शायद घड़ी उसके गेल बड़ में लागू है। थारा भाई जाए पीछे तो हमने फेर आए सै। न्यू सोची थी, बड्डे पहरे जाके छोटे पहरे आ जाएगा। रंगचा तो होए हैं भाभी, पर इब के करां, किस्मत इसी है। बाकी बहू ने संभालती रहिए। हाँ, उसका आगे तो आंसू भी ना काढती। अक तड़के जै इसका आगे आंसू दिख गए तो मेरी बहू क्यां के सहारे डटेगी? भीतर भीतर भरम रोई जा सै। दुख ही। के करूं? घणी झाल उठे जड़े टक्कर मार के रो ल्यूं। न्यू कहा करे, जेर ते ही शेर होया करे। भगवान ने वा जेर ए ना छोड़ी तो शेर क्यां के बनेंगे? तू रो मन्ना, पहले तेरी तबीयत खराब रहे है और खराब हो जाएगी। भगवान मेरे में किमे कर दे रे, जो दुनिया में ना आया उसके गेल यो हाल होया। कुछ समझ में कोनी आंदी। कोई ना, सब ठीक हो जाएगा। अच्छा, मैं खेत में जाता हूँ, थारा भी खेत संभालना चाहिए जाके। देखे यो देवर, जाओ तो सो ए, मैं तो लिकड़न पाऊँ कोनी, क्यों बहू की संभाल होगी। अर ले, दो घूंट चा बना दूँ सूं, पी के चले जाइयो। ना, चा चू रहण दे। के बेरा कोए के आ रहे होगे उरे नै। कोई बात कोना, फेर पी लूंगा कदे आता जाता है। अर घणी चिंता मत ना मारिए, मैं सूं तेरे सेती। ठीक सै देवर। हो कह्या करै, बोझ हो तो बटा ले। यो दुख तो हाड्डां में के लिकड़ेगा, अर भगवान नै लिख राखी सै, तो बहू नै खेणा पड़ेगा। मैं तो रो ए सकूं सूं। स्याणे माणस कह के तो सही गए थे, कलयुग में गौवां की कदर होवै कोन्या। देखी खागड़ नै, बीमार भी दिखे सै। फोन करणा ही पड़ेगा, नुए छोड़ दे हैं। हेलो, ओ गौशाला आले भाइयो, यार डांगरां नै संभाल ते लिया करो, बेचारे कितने रान्ने हांडे जा सै। यो मेरे खेत धोरै आ रहा है खागड़, अर बीमार दिखे है मन्नै करड़ा, एक बार आ जाओ। हाँ, हाँ, अरे रामफल के खेत नहीं लाग्गै सै रोड पे, वो तो 3 किल्ले भीतर। ठीक सै, आ जाओ। दुर्गति हो रही सै भाई। कुंडू, अड़े के करे तू? खेत में जा रहा था, यो डांगर दिख गया, मखा ले संभाल ल्यूं। घर कानी भेजे थे मन्नै बालक, उड़ै पाया भी कोनी तू, भले खेत कानी जा रहा है। क्यां तै, के काम था? के बताऊं, पीसे चाहिए मन्नै थोड़े से। पहले आले पैसे दे दिए उल्टे, शर्म तो नहीं आती होगी दोबारा मांगती हाण? हाँ तो दे दूंगा, गाम छोड़ के थोड़ी ना जाऊँ हूँ। कद देगा? 6 महीने हो लिए ना बातां नै। 2 महीने का और टाइम दे दे मन्नै बस, 2 महीने में तेरा ब्याज समेत रुपया उल्टा दे दूंगा। मूल की दूर की बात सै, 6 महीने का भी ब्याज पहुंचा दिए तन्नै। कै रुपये इकट्ठे हो रहे सैं? 50 के 60 बन लिए। चाहे 70 हो जावें, मैं कहण लग रहा ना, 2 महीने में तन्नै मिल जाएंगे। मन्नै थोड़ी आट लाग रही है, रुपये साध दे मेरे ताईं थोड़े। तेरे क्यां की आट लाग गई? तेरे कुण से बालक रोवै हैं? सारी जिंदगी गुंडागर्दी में काढ़ी है तन्नै। कुंडू, के बताऊं तेरे तै, यो गुंडा आशिकी के चक्करां में पड़ गया। गुंडा बदमाशी करता अच्छा लाग्या करै, प्यार प्यूर में कुछ ना धरया, उसनै खवा होगा के? अच्छा, इब समझ में आया है, मेरे ख्याल में पैसे उसे खातर मांगे तू। तू जाणै तो सारी है कुंडू, क्यों स्वाद लिया करे मेरे? एक वाए तो है जिस पर सब कुछ लुटा सकूं मैं। अच्छा। चल एक काम कर द्यां। बोल। ये थोड़े मोड़े पैसां में के धरया है, तेरी मौज करवा दूँ। सोचूं तो मैं भी न्यूए हूँ, कोई बड़ा काम करूँ, पर मिल नहीं रहा मन्नै प्रोजेक्ट कोई बढ़िया। बड्डा काम करण ती बड्डा कालजा भी चाहिए है। टेंशन ना माने तू, मन्नै अड़ा के देख, उके आगे हट जाऊंगा। बुरा ना माने तो एक बात कहूँ तन्नै। हाँ, बोल। वेश्या एक दिन खातर अपना जिस्म बेच्या करे अर पैसे लेके चली जाया करे। जै मैं तेरे प्यार नै 9 महीने ती खरीद लूँ तो? के कहण लाग रहा कुंडू तू? प्यार करूँ मैं उसतै। सही कहण लाग रहा हूँ। तेरा प्यार तो तेरा ही रहोगा, मैं तो सिर्फ उधारा मांगू 9 महीने ती, कीमत जो तू कहवै। कुंडू, तू मेरा प्यार नै खरीदना चाहवै के? जिसी तू सोचै ना उसनै, उसी कोनी वा। ये दो पैसे गुंडागर्दी में कम ना धरया, मौज हो जाएगी, करोड़पति बन जाएगा। सोच ले, घणा तकाजा ना है। अगर तू बात तै मुकर गया तो रे? मैं क्यों मुकरूंगा? एग्रीमेंट कर लेंगे। एक बात और, 50% का हकदार मैं रहूंगा। डन, ठीक है, पर बात तै मुकर ना जाइए ना, मेरे तै बुरा इंसान नहीं देखेगा तू। तू चिंता मत ना करे, तेरे प्यार की जिम्मेवारी मेरी है। 9 महीने ती, पर उसके नजदीक भी नहीं दिखना चाहिए मन्नै तू। ठीक है, पर उस पर ना माड़ी सी भी आँच नहीं आनी चाहिए। इस बात की जिम्मेदारी तू लेगा। कद आणा है, कित आणा है, मैं तन्नै फोन करके बता दूंगा। ठीक है। श्याणा, एक बात कहूँ थी। बता, के कहवै थी? मैं न्यू कहूँ थी, देख, अपनी वंशबेल भी आगे चलाणी है और कुल का नाम भी रोशन करना है, आगे तो बढ़ना चाहिए। और माँ कै आगे ये बात करी थी, तो माँ तो नाटै है गोद लेण की, आपने भी मना कर दी थी। तो एक रास्ता और है मेरे पे। एक रास्ता और है? कहणा के चाहवै तू? मैं न्यू कहना चाहूँ हूँ, तम दूसरा ब्याह कर लो ना। अरे वाह, तेरी तो बहुत बढ़िया सोच है। किसे नै एक भी ना मिले अर मन्ने दो दो मिल जाएंगी, फिर तेरा के होगा? अर ये बात है ना, फिल्म में अच्छी लाग्या करे, रियल लाइफ में नहीं। तू जो सोचे है ना, न्यू जीवन नहीं चाल्या करे। इस बहम में ना पड़े, ठीक? कोई दूसरी आओगी, तन्ने रख लेगी ठीक ठाक। मेरा क्यों होना था? मैं तो खुद राजी हूँ, मैं तो खुद चाहूँ हूँ। तू इब्बे राजी है, तन्ने इन बातां की हकीकत का कोनी बेरा। हकीकत आली कौन सी बात है? हकीकत तो या है, मैं माँ कोनी बन सकदी और इस घर ने एक वारिस की जरूरत है। बात तेरी ठीक है, वारिस की जरूरत है। एक मियान में दो तलवार नहीं खटाया करे। अर तन्ने अच्छी ढाल बेरा है, तेरे ते अलावा मैं किसे बारे में सोच भी नहीं सकदा। अर किसी बात करे तू, बता? ठीक तो बात करूँ हूँ मैं। इस घर में थारे नाम की भी वंशबेल चाले। माँ ने दादी कहणिया हो और मन्ने माँ कहणिया हो। तेरी सोच ठीक है, तू चाहवे है वो इस घर में बालक हो, लेकिन तेरे मेरे चाहण ते कुछ कोनी होंदा। हो तो होएगा जो भगवान चाहोगा। मन्ने नहीं बेरा, तमने मेरी या बात माननी पड़ेगी। मानण की बात मान्या करे, या को मानण आली बात कोनी। अर तू बोली जद्दी ना लावे। आज ती मन्ने तेरी को बात टाली है। तू न्यू सोच, मैं इस बात ने मना करूँ हूँ तो मैं तेरे आगे हाथ जोड़ूँ। मैं किमें न किमें आगे की सोच के करूँ हूँ। हाथ ना जोड़े, इसमें हाथ जोड़ने की कोई बात कोनी। मेरी बात ने समझ तू। बाकी मैं खा पी ले, और इस बात का रट्टा दोबारा ना जिक्र करिए तू, ठीक है ना? तम ना समझ रहे मेरी बातां ने, मेरे जज्बातां ने, के कहना चाहूँ हूँ मैं। देख लो भाभी, तम अपने हो जाती मन्ने फैसला लिया है। या है वा छोरी जिसके बारे में मन्ने बात करी थी। बेटी, कोई तेरी मजबूरी सै के, कोई दबाव में आके यो काम कर रही सै? मजबूरी तो आंटी बेरा ना के करा दे, अर ऊं भी मन्ने मेरी कोख की कीमत मिलण लाग रही है। के करवा रही माँ तू यो? तू भी इसकी बातां में आगी। इसने ब्याह तै नाट्या तो भी या किराए की कोख ने ठा ल्याई। मैं ऐसा कुछ भी ना करूं, ठीक है? तो और के करां? और तू खो देगी मेरे एक दिन इस बात का, देख लिए। नहीं, ढूंढ के ताला लगवा देंगे। देख ने देवर, के चल रहे छोरे के मन में। कोई ना भाभी, ताजा ताजा घा है, टाइम लगेगा भरण में, समझ जाएगा यो भी सहज सहज करके। क्यों ना समझता, यो इस घर की भलाई खातर करते होंगे हम ही। हैं? क्यां तै इसकी आंख्यां पट्टी बंध रही सै? आ जाओ, तुम भीतर चलो। ले जा बेटी, किमे खुआ पिया दिए बेटी, के बेरा किस टाइम का खाया पिया होगा। बैठ जा। देवर, आज नहीं तो कल मान जाएगा, माननी तो सरेगा। अर घर का वंश तो चाहिए सै, जे घर का वारिस ए ना होगा तो यो घर के काम का, कोई काम का ना सै। या ही बात तो मन्ने सोची भाभी, जब तै छोरी ने घर में लेके आया सूं। अर बात सुण, किमे बूझा ताजी करनी हो तो अपने पहले ही कर लिए, पाछे उलाहना नहीं ओटूंगा। हाँ देवर, हमने तो म्हारे भले के लिए सोची सै, हमने तो कदे म्हारा बुरा सोच्या ही कोनी। न्यू चाहे सै कि भाई अच्छा हो जाए इस घर का, अच्छा बने। फिर वा ही बात सै, छोरे का भी तो मन मानना जरूरी सै। अर रही पीसा धेले की बात, देवर टेंशन ना मानिए, पीसा बहुत सै। वो तो मन्ने बेरा सै, अर सारी खोल मन्ने इस गेल कर ली थी, वो चीज की भड़क मत ना लेवे। तो न्यू बता दियो, नगद चाहिए सै अक आजकल वो फोनां में पड़े सै, वो फोन में गिरवाने सै? वो तो देख लेंगे, आई महीने की किस्त पहुंचानी पड़ेगी। अर बाकी भगवान के ऊपर भरोसा रख, हम तो न्यू सोचां नौवें महीने घर में बालक खिलाओ तू। हाँ, ठीक है सै। तो किस्त फिर कै की पड़ेगी, न्यू और बता दियो। पाछे कर लेंगे इस बारे में बात, ये बस संभाल देगा। ठीक सै। के बात, थम मन्ने मारणा चाहो के? तू मन्ने मारणा चाह रही है, मैं नहीं मारणा चाहता तन्ने। मैं तो खुशी चाहूँ हूँ थारी, पर थम समझ कोनी रहे ये बात। तन्ने अच्छी ढाल बेरा है, मैं तेरी जगह और किसे नहीं दे सकदा, अर तू मन्ने बार बार इसे बात खातर मजबूर करण लाग रही है। तो के करूँ मैं? एक लड़की जिसका ब्याह हो जावे, सिर्फ एक के सपना रहे उसका कि वा माँ बने। और औरत ना अधूरी होवे है जब तक माँ कोनी बन ले। पर थम ना समझ रहे मेरी इस बात ने। उड़े डॉक्टर ने साफ साफ मना कर दी कि तू माँ कोनी बन सकदी। के बात, अपना पेट तो ना जाम सकूं, खून तो वो थारा ही रहूगा, कम से कम अपनी गोदी में तो मैं बालक खिला सकूं। खामखा की जिद लगा रही है तू इस बात की। बहुत सारी लुगाई हैं जो माँ नहीं बन सकदी और खूब दाम हंसी खुशी रहवां अपना घर परिवार के साथ में। इब भी मान जा तू मेरी बात। वे गोद ले लेते होंगे बालक, और अड़े तो गोद की भी मना कर दी, तो किराए पे कोख ले ली, उसमें के है, बालक तो अपना ही रहोगा ना। श्याणा, मैं थारे आगे भीख मांगू, मान जाओ मेरी बात। तू क्यों ना समझ पाती इन बातां ने? तू तो राजी इस फैसला खातर है, तू आज मन्ने जो बांटण लाग रही किसी और गेल है, लेकिन कल तेरे बर्दाश्त नहीं होगी या बात। मैं बांटना कोनी चाह रही आपने, पर मैं मेरे बालक खातर हर चीज कर सकूं हूँ, हर कदम ठा सकूं हूँ। मन्ने मेरा बालक चाहिए, थारी नामना चलाणी चाहूँ हूँ। मैं ना चाहती यो वंश अड़े ही रह जाए, ना, यो वंश अपना आगे तक बढ़े। मेरे दर्द ने समझो आप। तेरी आंख्यां पे ना, इब तो ममता की पट्टी बंध रही है। अर जिस दिन खुलेगी ना, उस दिन पछताओगी तू। अर तन्ने फैसला ले लिया है ना, एक बार फेर सोच ले तू, कि तन्ने पछताना नहीं पड़े। बैठ गुंजन, मैं अभी आई। आपने पहली इसी लड़की देखी हो धरती पे, जो बिना ब्याही माँ बनने तैयार होगी। आपका दोबारा ब्याह भी नहीं होगा। आप एक बार सोच तो लो, कुंवारी माँ बनने का कितना बड़ा कलंक होवे है। सब सोच समझ के करें हैं जी। जिसके घर में माँ बाप तड़फ तड़फ के भूखे प्यासे जान देण नै हो रहे हों, तो फिर वा बेटी और के करेगी? अगर मेरे माँ बाप खातर मन्ने कुछ और भी करना पड़ जा ना, तो मैं वो भी कर दूंगी। यो तो कुछ भी कोन्या, क्योंकि मैं भी एक औरत हूँ और औरत का दर्द समझ सकूँ हूँ। क्योंकि जब मेरा भतीजा एक्सपायर होया ना, तो मेरी भाभी खून के आंसू रोई थी। और एक औरत जब संपूर्ण औरत बने है, जब वा माँ बन जा। दिव्या की हालत मेरे तै देखी कोनी जाती, क्यूकर रो रो के पागल हो रही है ना। अपने लोग ने कोई कोनी बांटे, जिस तरह वा तैयार होगी। मैं मानू, आप भी न्यू सोचते होगे कि देख किसी पागल है, अपने आप ने पीसां में तोल बैठी, पर ना जी, मन्ने किसे की मजबूरी देखी है और एक माँ का दिल। कोई बात कोनी, आप हाथ ना जोड़ो, मैं आपकी बात तै सहमत हूँ। नू बता दे मेरे तै, फोन क्यां तै ना ठाती मेरे? तन्ने बेरा मैं कित सूं, और फिर भी बार बार फोन करे है। तो मैसेज, किमे और भी ऑप्शन होंदे होंगे, एक बार मन्ने हालचाल का बेरा तो लागना चाहिए। के भूल गई मन्ने? क्यों, तन्ने बेरा नहीं? ठीक ठाक हूँ। तन्ने तो भेजी थी अपनी मर्जी तै, मैं अपनी मर्जी तै गई थी? अच्छा ठीक है, गुस्सा ना कर। नू बता, कितना टाइम और लगेगा यार? यो इनका दे दवा के बालक, अर चाल, अपना न्यारा घर बसावांगे। भूले ना आपां एक दूसरे तै कितना प्यार करां हां, दो जिस्म एक जान हां आपां। पवन, हमेशा तू खुदगर्ज बण कर रहा है। तन्ने आपां दोनों की जिंदगी उस कुएं में गेर दी, जिसमें तै चाह के भी नहीं लिकड़ सकते। तन्ने भेजी तो मैं अपनी मर्जी तै थी, पर आ मैं अपनी मर्जी तै ना सकती। और रही बात, जब प्यार कित गया था, जब उन तराजुआं में तन्ने प्यार और पीसा तोल्या था? यार, तू इसी माड़ी बात ना करे, प्यार मैं तेरे ते करूँ हूँ, पर तू नू तो देख, अपने धोरे क्यां की कमी थी? एक रुपया की तो कमी थी। प्यार बहुत करूँ मैं तेरे ते, और तू भी मेरे ते मुंह फेर लेगी, तो मेरे धोरे के है फेर? है ना तेरे धोरे पीसा। गुंडागर्दी करे है तू तो, एक नंबर का गुंडा है। किसी के भी माथे पे बंदूक धर के ना अपनी सारी इच्छा पूरी करवा सके है, फिर मेरे क्यों पाछे पड़ रहा तू? तू किसी बात करन लागी? मैं सही कहण लाग रही हूँ। इब जिस दुनिया में चली गई ना, इब उस दुनिया में मैं जीना चाहूँ। इब तो मेरे भी सपने हैं, मेरा पति है, मेरी सासू है, मेरा बच्चा है, सब कुछ तो है पवन, पूरा परिवार है मेरे धोरे। मन्ने क्यां की कमी कोन्या। तेरा दिमाग खराब हो गया? तू आड़े सिर्फ एक डील पा रही है, ठीक सै? तन्ने आड़े माँ बाप आला प्यार ना मिले, कदे इसने घर परिवार मान के बैठ गई हो। फिर मन्ने तो तेरे ते अपना सब कुछ सौंप दिया था, बदले में आपने के करया? मैं तो तेरे ते प्यार भी करया करती, मन्ने तो सपने भी सजा लिए थे कि तू ए मेरा पति बनेगा, और तन्ने मेरा ही सौदा कर दिया, मैं ही बेच दी। तो वो एक मजबूरी का नाम था, ठीक है। मैं कहन लग रहा तेरे ते, आपां भी घर परिवार बना लेवांगे अपना, आपां भी सुथरा घर बसा के दिखावांगे लोगां ने। वाह पवन, तेरी सोच नै मैं सलाम ठोकूं। तू एक पहला इसा आदमी है जो अपणी ए लुगाई नै किसे और के हाथां में सौंपै है, सिर्फ पीसा अर अपणी खुदगर्जी के लिए, अपणी अय्याशी खातर। ना पवन, इब बेचूं, काल बिरान मेरी गेल्यां तू के करेगा? मन्नै तेरी गेल्यां कोनी रहणा। गुंजन, गुंजन, भूलै ना इन बातां नै। इन हाथां नै हथियार चलाणे छोड़े हैं, चलाणा नहीं भूले ये। यो के करण लाग रहे हो आप? गुंजन, मेरे तै बता देती, मैं ठा लेती बाल्टी। अरे दीदी। तू ठावै तो पहले नै ठा ले रे। मैं तो जी बस अब आऊँ थी, अर मन्नै के बेरा था या बाल्टी ठावैगी। मेरे तै कह देंदी गुंजन एक बार, अर मना कर रखी तेरे तै, तू बोझ ना ठाया कर। रहण दे, सूधी ना बणै। करणा तो पहले नै कर लेंदी। इब कित गई तेरी वा ममता? तन्नै दिखदी कोनी अपणे एक नट है। क्यों रोला मचाण लाग रहे हो दीदी? चलो, अंदर चलो आप। बिना कहे पी लिया करै दूध नै इसनै, रोज कह के देणा पड़ै है। बस और ना पिया जा रहा मेरे तै। पी ले, एक डब्बी भी कोनी रहती है केसर की तरफ, तीन ले रखी है, सारी खत्म करणी है तन्नै। मन्नै आप तै कुछ बात करनी है। बता। बोलो कुछ। वो जो मैं आप तै मजबूरी बताऊं थी ना अपनी। हाँ। वो मजबूरी ना थी, मैं तो आपके घर झूठ बोल के बड़ी थी, सिर्फ पैसे की खातर। अर मेरे बॉयफ्रेंड नै भेजी थी, पर इब मन्नै आप तै प्यार हो गया, इस घर तै लगाव हो गया, दीदी तै, माँ जी तै, मैं थारे तै दूर नहीं हो सकती। मजबूरी तक तो ठीक था, पीसे खातर तो इतना गिर गई, तन्नै एक बार भी नहीं सोची कि शायद अलग अलग खेलण लाग रही है, के बीतैगी अगला के ऊपर बेरा लागेगा तो। सोची थी, फिर के करती? उस टाइम पे हालातां नै मजबूर कर रखी थी। अर इब माँ की ममता नै, आपनै अर मैं अपने बच्चे नै छोड़ के नहीं जाना चाहती जी। वाह, तेरे दो रंग। तेरी उस बात नै साची मानूं कि इस बात नै साची मानूं? अब किस बात नै साची मान ल्यो जी, मैं तो वो वक्त की मारी होड़ सूं जो आज ताईं किसे गेल्या नहीं होया। दो राहां पे खड़ी हूँ, कदे उस पे, कदे उस पे, अर किसे का मोड़ नहीं पा रहा। मैं तो जिसतै प्यार करया करती ना, उसनै भेजी थी जी, वो भी किसे और के कहने पे। अर वो इंसान थारे परिवार में तै है। म्हारे परिवार में तै? हाँ। इसा कौन हो घर का भेदी? उसनै करी गलत है। जै नू बाड़ खेत नै खाण लाग गई ना, तो किमे कोनी रहवै। बाकी तू टेंशन ना लेवै, मैं तेरै गेल्लै खड़्या हूँ। बेटी, खाण पीण पे ध्यान दिए, सुथरी ढाळ यो बाळक हो ज्या, बस और किमे ना चाहिए मन्नै। माँ, पैरां में सोई आ रही है। बेटी, बाळक पेट में होया करै ना, सोई तो आया करै, बाळक होया पीछे धीरे धीरे उतर जाएगी सोई। अर एक बात और सै, बाळक होते ही मेरी दिव्या की गोद में दे दिए बेबे, ठंडी आत्मा हो जाएगी इसकी भी। देख, इस दिन तरसण लाग रही थी। हाँ माँ, मैं तो इसे काम खातर तो आई हूँ। हाँ माँ, अर मेरे तो नू समझ में ना आ रही, इतना बड़ा एहसान कर दिया तन्ने मेरे ऊपर, किन शब्दां में तेरा धन्यवाद करूं? धन्यवाद की के जरूरत है जीजी, आखिरकार आप भी तो मेरी मजबूरी में काम आए हो। अर रही बात बच्चे की, तो मन्ने तो बहुत खुशी मिली है। इस भगवान ने मेरी झोली में दो दो खुशी घाल दी, एक बच्चा अर एक माँ का प्यार, अर आप जैसी बड़ी दीदी, और मन्ने चाहिए के? या तो सही। भाभी, के करो थे? कुछ ना पंडू, बैठे थे बस। अच्छा, ये गुंजन का रिश्तेदार है, मिलण आया था इससे। रिश्तेदार? गुंजन, तू तो न्यू कह थी कोई कोनी। कोई कोन्या। इसकी बुआ का छोरा है, विदेश में जा रहा था। अच्छा। के बात है गुंजन, जिक्रा ना करया तन्ने मेरा? तेरा जिक्रा करके करती के मैं? अर क्यों करूँ मैं जिक्रा? जो इंसान मेरे खातर मर गए ना, उनका जिक्रा ना करया करूँ मैं। तेरे खातर मर गया हूँ ना मैं, मेरे खातर ना मरी तू। तू आया के करण खातर आड़ै? अर तेरी हिम्मत क्यूकर होगी आण की? थारा के पैसे पूसा मैटर होगा, पैसे पहुंचाए कोन्या इसके, ज्यांतै आया है। कौन से पीसे? मन्ने परिवार मिल गया, छोटी भाण मिल गई, माँ मिल गई। कौन से पैसे? के मतलब है तेरा? जो डील होई थी वा? कौन सी डील? कौन सी? इस डील की बात कर रहा है के, जिसके मारी मैं तन्ने आड़ै भेजी थी? इसा कौन हो घर का भेदी? पंडू, मन्ने कोनी बेरा था, अर मन्ने तो सोची नहीं थी उसने यो काम कर देगा। आप मन्ने माफ कर दो, मैं पैर पकड़ूं आपके, गलती होगी मेरे ते। हाँ, तो फिर इनने भी तो मेरे गैल गलत करया था। मेरे हिस्से की जमीन मेरे बाबू ने इनके नाम करा दी। के बोलण लाग रह्या सै? के बोलण लाग रह्या हूँ के? ठीक ठीक बोल ले। अन्याय होया मेरे गैल। फिर वो बदला इब आड़ै काढैगा तै? शर्म आवै तन्ने किमी? उसे हांडी खाई अर उसे हांडी चेक करी तन्ने। वा दादा दादी के नाम की जमीन थी, जब उनकी सेवा पाणी थम करते तो थारे नाम कर जाते। सेवा पाणी म्हारी माँ ने कर ली तो म्हारे नाम कर गई। यो कौन सा बदला लेणा होया? फिर इसमें मेरा के कसूर था? मैं भी तो उनका बाळक था, मेरे गैल दुबात करी उनने, तो और मैं के करता? तेरे माँ बाप की गलती थी, म्हारी ना थी। तो इतना बड़ा खेल खेलने की के जरूरत थी चाचा थमने? चाचा, तेरा कसूर इतना था, हम तन्ने पिछाण कोनी पाए। तू ना गां की खाल में भेड़िया पाया। अगर हम तन्ने पछाण जाते ना, तो तन्ने इस डेली पर भी नी चढ़ण देंदे हम। तेरे ते तो पाछै बात करूंगा, एग्रीमेंट साइन कर रख्या है, उसका के? कौन सा एग्रीमेंट? इस डील की बात कर रहे हो के तुम, जिस खातर मैं तमने आड़े भेजी थी? ना, मैं कोनी मानती इन्ने। क्यां तै ना मानदी तू? चालना पड़ेगा तन्ने मेरे गेले। हाँ, छोड़ मेरा पवन। छोरी, एग्रीमेंट हो रहा है, इस घर में तू जब तई है, जब तई यो बालक ना हो जाता, उस पाछे तो उड़े आना पड़ेगा। जब देख लूंगा तन्ने। चल रे। मैं तो जीजी कित्ते की ना रही। हम तो दोस्त ने धक्के मार दिए। अर आड़े, आड़े आप मार दो इस बच्चे ने लेकर ना। मैं किस कोण में जाऊं जी? ना तो मेरी तरफ बच्चा और ना मेरी तरफ परिवार रहा। और तुम भी न्यू सोचते होगे कि सारी कमी मेरे में, मेरे में कमी कोनी जी। अगर मेरे में कमी होती तो मैं आप ते ये बात बताती नहीं। हाँ मानू मैं, मेरी आँख्यां में पट्टी बंध रही थी, पीसे की, लालच की, मैं झूठ बोल के इस घर में आई। पर इब मेरे तरफ कोई ठिकाना नहीं है जी। मन्ने अपने चरणां में राख लो। अब मेरे ते माफी ना मांगो, जो कुछ करना है ना, जो तन्ने लेके आई थी ना, या ही करेगी सारी बातां, डिसीजन। जीजी। गुंजन, मैं तन्ने लेके आई थी बस मेरे बालक खातर। और जे तेरी ममता मेरे पूरे परिवार में है तो अच्छी बात है। और आज देख, दुनिया जो कह्या करती, वा बात भी सच होगी। तू देवकी और मैं यशोदा इस बालक ने पालांगे और तू अड़े इसकी मौसी बन कर रहिए। रोवे ना।